हफ्ता मैं आप मन से गोठियाल चाहूँ, आप अपन जीवन में आनंद उठा सकथो। ए नहीं कि दावत करत रहिना है, छुट्टी लेत रहिना है, हमेशा वही करना जे हमर दिल कहिथे। मैं कहल चाहत हूँ, जीवन के सही आनंद उठावव, खुशियाँ लूटव। जब मैं ह निश्चित करे हूँ कि ई हफ्ता मैं सीरीज बनाहूँ, मैं पहली सही तय करेंव, मन बना लेंव। मैं ह जरा पाछू देखेंव, ई जाने बर कि 5 बरस पहिली का मैं इही सिखाए रहेंव। अउ ताज्जुब के बात है कि मैं ह ईसाई मनुष्य के आनंद के विषय बर सीख दे रहेंव। मैं ह सोचेंव कि ई जे लोग मन है, ओमन खुश रहे बर मदद के जरूरत है। मोला पता नहीं है, तो दुनिया में आज हमन जीथन, मोला लगथे कि हमन ला थोड़किन मदद चाहिए। सुरता देवाए बर आगू चले के साथ ही जिंदगी के आनंद उठाए के। तुमन ला ऐसे लगथे कि काबर कि बाहिर आनंद ला बेकार करे वाले बड़ झन है, ओमन हर जगह ऐसे है। ओमन अलग-अलग तौर तरीका संग आथे, काबर कि शैतान हा सबो के पाछू होथे काम करे बर, काबर कि एक चीज शैतान आप ला करेल नहीं देल चाहथे, उ हवय खुश रहिना, काबर कि आनंद हा हमर ताकत है, अउ आनंद एक शस्त्र है। ई शस्त्र है दुश्मन के खिलाफ। बाइबल कहिथे, परमेश्वर स्वर्ग म बैठ के दुश्मन ऊपर हंसथे। मोर विश्वास है कि अपन आनंद एक शस्त्र है। का परमेश्वर वाकई चाहथे कि हमन जीवन के आनंद उठाएन? आज मैं आप संग गोठियावल चाहत हूँ, मैं संदेश ला कहूँ, खुद ला खुश रखे के परवानगी देना। आप मोला ई नहीं मालूम कि ई सब का आप कोती हवव, शायद तुमन में से ई समस्या कोनो ला नहीं होही, आप शायद थोड़किन लोग मन संग होही, जो सुबह आनंद संग उठथे, उ काम म ज्यादा व्यस्त ना होए अउ कोनो फिकर नहीं, यदि कोनो दोष लगाए, मगर दूसर लोग घलोक ऐसे होही, जे काम म बड़ ज्यादा व्यस्त होथे अउ जिम्मेदारी लेथे अपन काम के नहीं, घलोक दूसर के काम के भी जिम्मेदारी। कोनो ला अटकाए के चक्कर म रहिथे, ऐसे या वैसे कुछ काम न करे या कोनो चीज या दूसरा न करे, उत्पादन न करे, तो ओमन ला सही महसूस नहीं होही। ओमन ला लगथे कि जरूरत है कुछ न कुछ करते रहे के। अउ मैं ऐसे घर म पले हूँ, जेमे आनंद के कोनो अहमियत नहीं रहिस, आनंद कभो नहीं होतिस, बस डर ही डर होत रहिस। मोला सुरता है, एक घाव मैं फंस गे रहे हूँ जोर से हंसे के वजह ले। यदि मोर ददा ला हंसी नहीं सुनेल होतिस, त कहूँ नहीं हंसतिस। अउ मैं घलोक बच्चा जैसे नहीं रहे हूँ शोषण के वजह ले। बचपन म बाप के द्वारा शोषण होए ले वजह से बस हिंसा अउ गुस्सा, इही दो ठन चीज होत रहिस, जेला ई आज अकार्यक्षम मकान कहिथे। एकर बर हमर करा स्वस्थता शब्द नहीं रहिस। फिर विश्वास करे म वो अकार्यक्षम रहिस, जेकर वर्णन सही शब्द में नहीं कर सकथों। मैं विश्वास करथों, हर बुजुर्ग मन संग एक लइका होए चाही। मोला बच्चा मन के रहे के कभी मौका नहीं मिलिस। मैं कभो बच्चा रहे हूँ, मोला सुरता नहीं है बिल्कुल भी कि मोर ऊपर कोनो बोझ नहीं रहिस। हमेशा रहिस जिम्मेदारी या कोनो परेशानी, हमेशा। अउ जब तुमन ला उ नहीं मिलथे, जब तुमन में से हर एक से उ दिन छीन गे ले गिस, मगर आप मन में से बड़ झन ऐसे है कि कह सकथे कि वाकई आप ला कभो मौका नहीं मिलिस कि अतीत में सबो कुछ भुला के जैसे है वैसे जी लेबो, एक बने लइका जैसे। ठीक है, अब देखो, यदि आप एमे से नहीं हो, यदि आप एमे से हैं जेकर परवरिश सही ढंग से नहीं होइस, सही तरीका से नहीं होइस, ये पूरे संभावना है कि आप ला कोनो संग रिश्ता बनायल होए जेकर परवरिश सही ना होए है, एकर से आप ला मदद हो सकथे, ओमन ला समझे मा अउ प्रार्थना करे मा मदद कर सकथो। यदि तुम्हर परवरिश बने करे गे हे, जो दुनिया में हमन आप आज रहिथन, एमे यदि हमन कोनो निश्चय नहीं करे हवन कि हमन जीवन में अइसने आनंदित रहेन, त हमन बर कुछ खोवत ह। अउ मोर विश्वास है कि जीवन में खुश रहे के मतलब निश्चित रखना है। मोर विश्वास है, हमन ला सबले महान तोहफा दे है परमेश्वर हा, हमन में से हर एक झन ला चुनाव के अधिकार। त हमन बात करथन, जे उपहार हमन ला परमेश्वर दे है, हमन ला अधिकार। कोनो गाथे, कोनो खेल कूद करथे। मैं बोले म बने हों, बने रीति ले संपर्क कर सकथों। अलग-अलग लोग मन अलग-अलग चीज म माहिर होथे, जे परमेश्वर ह हमन ला भेंट दे होथे, मगर एकर से बड़े भेंट जे हमन ला दे है, ओ हवय चुनाव करे के भेंट। अउ काबर कि पता नहीं है कि हमर करा कोन प्रकार के हुनर है, यदि आप करा सही चुनाव करे के उपाय नहीं है ओकर द्वारा, त आप ओमे इजाफा नहीं कर सकथो, ना ही ओकर उपयोग आप ऑफिस पाए बर कर सकथो। मैं ह सोचे नहीं हूँ कि हमन समझथन या योग्य चुनाव के अधिकार ले हमन ला का है, का हक अउ का अधिकार मिलथे। अउ आज मैं कहल चाहत हूँ कि आप चुन सकथव जीवन के उपभोग लेना। तुमन ला कोनो दूसर के जरूरत नहीं है। आज आपके जीवन खुश रहिना चुन सकथे। अब के बात है कि आप मन में से कोनो सोच सकथे कि अभी मोर सबो संवेदना कार्यशील नहीं है, काबर कि आप सोच नहीं सकथव मोर जीवन कैसे है। यदि मोर जगह आप होते, आप कबो खुशी के बारे में नहीं सोचते। मोला आपसे सहमत होए ल पड़थे, काबर कि बाइबल कहिथे, आनंद आपके जीवन के ताकत है। और प्रेरित पौलुस जब जेल के कमरा में खड़े रहिस, यदि आप ह सही अभ्यास करे हो, त आप ला पता होही, जे जगह में उ रिहिस, पूरे शहर के गंदगी उहिचे होना रिहिस, अउ ओकर विश्वास रिहिस कि वो आदमी के गंध से, जे शायद धोती तक रिहिस, खड़े रिहिस, अउ उ कहिथे, "प्रभु म सदा आनंदित रहो, मैं फिर कहिथौं, आनंदित रहो।" एकर मतलब ऐसे कुछु है, जे हमन ला अपन बस म करना है। हमन जे 21वीं सदी के हवन, बड़ घाव चूक जाथन, काबर के हमन सुविधा के अधिक हो चुके हवन, अउ ओला अपन तरीका से प्राप्त करे ल चाहथन, अउ हमन ला प्रभु के आनंद जतना समझना चाहे रिहिस, ओतना नइ समझे हवन। आमीन। मैं लंबा समय तक वैसने रहेन, जतेक ज्यादा आप वैसने जीथव, ओतेक ज्यादा सीख आप ला मिलथे। कम से कम मैं ह करें, आप बर कुछु कह नहीं सकथव कि आप ला का करे ल चाही, मगर मैं शुरू के 40 बरस गंवाए हूँ, सच म पागल जैसे, अउ ओमे भी मैं ज्यादा बरस ईसाई रहे हूँ, मगर फिर भी मोला मालूम नहीं है कैसे जीना रहिस। फिर चर्च जाए के अउ घर लौट के, चर्च जाना, घर लौटना, एकर से जीवन शैली नहीं बदल सकथे कभी भी। आप ला जीवन शैली ला परमेश्वर के वचन द्वारा नियमित होए बर इजाजत दे देल चाही। सत्य हमर करा आही अभ्यास करे बर, अउ जब हमन ई सच ला अपन शब्द ऊपर, अपन जीवन ऊपर लागू करथन, त बात अपने आप बदलथे। एक ही चीज है जेमे ज्यादातर नहीं करे हैं, वो रिहिस कोनो चीज के आनंद उठाना, यानी मैं बने दाई रहे हूँ, जानबूझ के बच्चा मन संग आनंदित नहीं हो पाते हूँ, तेकर सेती बच्चा मन बड़ मया करत रहे। मोर समझ में नहीं आतिस कि देर रात काम करना कैसे बंद करें अउ बच्चा मन संग खुश हो जावं। हर चीज ला संभाले में मैं अतका व्यस्त रहे हूँ। अउ कुछु जानथे, जैसे आप समझथो, अचूक रीति ले मैं काकर बारे म, मोला लगथे कि ई थोड़किन भीषण लगथे कहे बर कि मैं ह आनंद नहीं लेव, मतलब कदाचित कहे बर उचित नहीं होही। एकर मतलब मैं ह त आनंद लूटे, मगर डेव जैसे नहीं, मोर मतलब डेव समय निकाल के ओकर मन संग खेलतिस। अउ मैं ओला व्यस्तता दिखाते, देखो मैं काम करम, मैं एक ही ऐसे इंसान हूँ जो काम करथे, बाकी सब बस मजा उठाथे, खेलथे, मैं यहाँ काम करते रहता हूँ। आप मोला इहाँ अइसने बहिनी मन दिखावत हे भई। मैं ह मोर खुशी लुटा सके रहूं, मगर मैं काम के अलावा कुछ नहीं करते हूँ। मोर रद्दा संतुलन ले परे रहिस, रद्दा, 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 ज्यादातर पेचीदा। जेकर आज मदद के जरूरत है, ये हफ्ता मैं ओकर मदद करे ल चाहूँ बड़ सारा। मगर सबले पहिली मोला यकीन करे ल होही कि आनंद दैविक है। मोला यकीन करे ल होही कि परमेश्वर ह वास्तविकता में चाहत हे कि मैं बिल्कुल हर चीज के आनंद लेवं, जे मैं करे हंव अउ जे मैं सच में परमेश्वर के इच्छा है कि हमन ला केवल काम म नहीं जाना है, बल्कि ओकर मजा उठाना है। हमन ला सिर्फ मकान नहीं चाही, हमन ला ओला साफ घलो रखना है, ताकि हमन जे मन ला नहीं चाहत हन, ऐसे लोग मन आथे जे प्रभावित होए, मगर हमन वास्तव में वो मकान के आनंद उठा सकेन, हमन समय निकाल सकेन आनंद मनाए बर। बाइबल कहिथे, स्त्री अपन पति संग आनंद में रहाय। ई जरा भारी हो गिस। सब झन ला मजा नहीं आहिस। का हमन जानथन हमन कहाँ हवन? ज्यादातर बहुत व्यस्त रहिथे। हमन चाहत ह कि वो रुक जाए और कोशिश करे कि सब मिलाए के साथ आनंद घलोक सही है। तो आओ, हमन वचन देखथन, यूहन्ना 10:10। जीवन के आनंद मोर बर काफी महत्वपूर्ण है, तेकर सेती कार्यक्रम के नाव जीवन के आनंद लूटना प्रतिदिन रखे हंव। अउ आप रोजाना एला देखव, प्रतिदिन आनंदित रहो। अउ आप ध्यान देवव प्रतिदिन के एपिसोड में, आनंद लेवव प्रतिदिन के सोम, मंगल, बुध, गुरु, शुक्र, शनि, रविवार और फिर सोम, मंगल, बुध के जीवन परमेश्वर के इच्छा आप बर है। आनंद उठाव। आप मन में से कतेक कह सकथो, जतेक आप करथो, ओकर से कहीं ज्यादा आप ला आनंद की जरूरत है? ठीक है, मैं देखना चाहत रहेंव सब लोग सही है कि नहीं। यूहन्ना 10:10, चोर जे हवय, दुष्ट शैतान, लबररा, खूनी, केवल चोरी करे अउ घात करे अउ नाश करे ला आथे। अउ मैं एक पल बर रुके ल चाहत हंव अउ आप ला थोड़किन शैतान ऊपर साफ रीति ले पाठ दे ल चाहत हंव। मैं चर्च जात रहेंव, शायद 7, 8 या 9, शायद 10 बरस तक ले हर हफ्ता, पर पता नहीं रिहिस कि, मोला नहीं पता रिहिस कि शैतान सचमुच रिहिस। मोला लगत रिहिस, ओ रिहिस कहूँ, ऊ केवल हैलोवीन पात्र है, पांचे संग घास काटे के औजार और लाल रंग के एक ठन ड्रेस और पूंछ। चर्च में कतेक बरस अब जात होए घलोक नहीं सुनथो शैतान के विषय में, जे आपके सबले बड़े दुश्मन है। लोग मन ला शैतान के बारे में बात करे ल बने नहीं लगथे। मोला घलो खास तौर से ओकर विषय में बात करे ल बने नहीं लगथे। मोला ओला समय देना पसंद नहीं है। फिर मैं यकीन करथों, हमन ला, लोग मन ला सतर्क करे के जरूरत है कि वो जिंदा है और पृथ्वी ऊपर है और हमर शैतान के प्रभाव से संबंध नहीं है, बल्कि हमर कतेक ज्यादा संख्या के प्रभाव पड़े वाले मन से पाला पड़थे। मोला पता नहीं शैतान कतेक है, परमेश्वर अउ स्वर्गदूत अपन डहार ले है, अउ शैतान अउ दुष्ट आत्मा हमर विरुद्ध है। उ लबररा है, बल्कि लबारी के ददा है, ओमे कोनो सच्चाई नहीं है। वो अपन मन ला झूठ कहिथे, गलत कल्पना मन में डालथे, दोषी ठहराए कोशिश करथे, सदैव अपराधी महसूस होए के कोनो के द्वारा घलो काम करवा लिही, जे कोनो ओकर काम करे लायक होही, जे परमेश्वर म बढ़े के कोशिश म होही, ओला बस में करना। कइसनो भी होए, शैतान बदमाश है। आमीन। हमन ला शत्रु के बारे में शिक्षित होना चाहिए। हमन ला निश्चय करना है, दृढ़तापूर्वक हमन शैतान के खिलाफ रहिबो और दृढ़तापूर्वक विरुद्ध रहिबो। यदि हमन अपन शत्रु के बारे में निष्क्रिय रहिबो, तो मैं कहिथों कि हमन ला बड़-बड़ संकट जीवन में आ सकथे। आज मैं शैतान के बारे में संदेश नहीं दे हूँ, मगर मैं चाहत हूँ आप समझ लेवो, जब कहे गे हे, शैतान आथे कोनो अउ काम बर नहीं, फेर केवल चोरी करे, घात करे अउ नष्ट करे बर। मतलब शैतान करा योजना है तुम्हर जीवन नष्ट करे के। मगर मैं ह आज ला सभा शुरू करे के पहली ही आपसे कहे हों, संदेश के शुरुआत के पहली, कि बाइबल के अनुसार यूहन्ना 4:4, तुमन दलाल मन ला हटाए हवव, ओकर ऊपर विजय पाए हवव काफी पहली से, काबर कि तोर म जे बसथे, उ ज्यादा महान है ओकर से घलोक जे दुनिया म हे। फेर ई मालूम होना चाही अउ आप ला एला इस्तेमाल करना है अधिकार पूर्वक। लूका 10:19, देखो, मैं ह तुमन ला अधिकार दे हूँ, शायद मैं ह दे हूँ, मैं दे दे हूँ, मोला आशा है, ऐसे नहीं कि कुछ लोग मन ला, देखो, मैं ह दे दे हूँ रोंदे के अधिकार। ई आक्रामक क्रियापद के मतलब है सांप अउ बिच्छू मन ऊपर अउ शत्रु के सामर्थ ऊपर अधिकार दे हूँ, अउ कोनो वस्तु से तुमन ला कुछ हानि नहीं होही। आप करा अधिकार है, आप ला ओकर इस्तेमाल करना है। मगर मैं आए हवं, यीशु कहिथे। इहाँ के संदेश है, मगर मैं आए हवं। बाइबल कहिथे, शैतान के काम मन ला नष्ट करे बर घलोक परमेश्वर के लइका प्रकट होइस। विस्तारित के अनुसार शैतान के कार्य मन ला नाश करे, समाप्त करे अउ नष्ट करे यीशु आए हे बंदी मन ला मुक्त करे बर, जेल के दरवाजा ला खोले बर, टूटे दिल ला चंगा करे बर। आप बंधन म आगू होहू, मगर सबो जिंदगी आप ला बंधन में रहे के जरूरत नहीं है। जरा मोर सुनो भाई, यदि आप संग गैर व्यवहार होए है, जरूरी नहीं कि आप सबो जिंदगी ओकर से ऊपर उठे के कोशिश में रहो। आप हा परमेश्वर के वचन सीखे हव, वचन ऊपर विश्वास करथव, आप ला परमेश्वर के मया प्राप्त होइस, आप ला पवित्र आत्मा के सामर्थ मिले है। आप भूतकाल ला पाछू छोड़ दो, परमेश्वर हा आप बर जे बने जीवन रखे है, ओकर डहार ध्यान देवव। आमीन। चोर आथे केवल चोरी करे, घात करे अउ नष्ट करे बर, मगर मैं तेकर सेती आयेंव कि ओमन जरा गौर करय, जीवन पाय, आनंद करय। अऊ अऊ बहुतायत से पाए, उडेले तक। परमेश्वर चाहथे कि हमन अतेक आनंदी अऊ खुश रहेन कि दूसर लोग मन जे हमर करा है, बुरा तरीका ले ओमन चाही, तेकर सेती सबो खट्टा चेहरा वाले दुखी अऊ अविचारी इंसान बर कुछ करेल चाही। हमन ला त नमक अऊ प्रकाशित रहना है। क्रूस के आधार पर हमन ला शत्रु के विरुद्ध आए के जरूरत है। वो वचन, नांव अऊ लहू के द्वारा हमन ओला संदेश दे सकथन। अबिच्चे एकर आगू तुमन हमर आनंद चुरा नइं सकथव। सिर्फ हमर आनंद प्राप्त नइं करबो, अगर हमन फेर बोलथों, सिर्फ हमन आनंद प्राप्त नइं करबो, अगर हमन आदत डालबो कि दूसर लोग मन घलोक धार्मिकता में आनंदित रहय। यूहन्ना 15:11। वास्तविकता में पूरा बने या मसीह होए के बारे म कहिथे। बाइबल कहिथे, "मैं ह तुमन ला ई बात तेकर सेती कहेंव कि मोर आनंद अऊ खुशी तुमर म बने रहय।" अब यीशु कहिथे कि ओकर आनंद अऊ खुशी हमन में बनी रहय। मोला पता नहीं वो कतेक खुश है, मगर बड़ खुश कदाचित, अऊ मैं घलोक आनंदित होए सकथंव ओकर ई भारी आनंद ला लेके, अऊ आपके ई आनंद अऊ खुशी संपूर्ण रीति ले उड़ेला जाए। मैं चाहत हूँ ई शब्द होए इहाँ पर विपुल, उड़ेले वाले, परिपूर्ण, सिर्फ अतका थोड़किन अते अइसने नहीं, दिन भर बर प्राप्त करव अऊ देखावव कि कर दे हवव। यदि आप सुबह उठ सकथव, अऊ मोला सुरता है, पहली घांव मैं नींद में उठ के कहूँ, मैं अपन जिंदगी से मया करथंव। अऊ मोला बड़ बरस लगिस इहाँ तक पहुँचे बर, अऊ मैं अपन जिंदगी ले मया नइं करथंव, काबर कि मैं एक टीवी प्रचारक जॉयस मायर हंव। चूंकि मोर जीवन म हर चीज अचूक होथे, मोर जीवन के अतेक हिस्सा आप ला मालूम होथे, जतका मैं कहिथंव, अऊ जे आप उहाँ ले देख सकथव, मगर मोर जीवन म घटना घटत रहिथे, जइसे कि आप संग होथे। ओकर करा मोर ध्यान नइं होथे, अऊ ना मैं परवाह करथंव। मगर मैं निश्चित करंव, शायद 20 बरस पहिली कि जइसनो होय, मैं ह सीखूं जीवन म आनंद से कइसे रहना है। अऊ ई एक लड़ाई जइसे रिहिस, काबर कि एकर मोला आदत नइं रिहिस। ई एक लंबे कहानी है, मोला करना रिहिस। कभो-कभो आप ला शुरुआत करे ल पड़थे आपके इच्छा अनुसार, जइसे कि मोला मोर जीवन के आनंद उठाना है। त अब मैं एक तरह ले वापस पाछू ई सबो चीज ला देखथंव अऊ खोजे के कोशिश करथंव, काबर कि मैं अपन जिंदगी म आनंद उठा नइं सके रहेंव। कारण यानी कि मैं आपसे ये नइं कह सकथंव, "जाओ घर जाके जीवन आनंद से जियो," मगर अइसने कुछ बात है जो बदले नहीं, कुछ बात के प्रति अपन रवैया बदलो, आपके सोचना, आपके कार्यक्रम, पत्रिका, बड़ सारा अइसने चीज। त एक प्रकार ले आप शैतान ला हथियार देथव अऊ आपके अपन आनंद चुराए बर सदा सर्वकाल। तेकर सेती ई हफ्ता म ई मुद्दा ला मैं अलग-अलग दृष्टिकोण म देखूं, फेर घर जाके आप अपन गृह पाठ कर सकथव। मगर ई हफ्ता मोर इच्छा रहिस कि आप मन म ई जागृति ला देवंव, ताकि आप अपन जीवन के हर पल के आनंद लूट सको। मोर ई मतलब नहीं कि हर एक इंसान जे आपके रद्दा म आथे, मोला आपना आनंदित करना है या हर परिस्थिति में आप आनंदित रहू। मैं गोठियावत हूँ आपके जीवन के बारे में, अऊ जे परमेश्वर ह दे हवय, ओमे खुश रहना है, जेकर से ओह आप ला आशीषित करे है आपके परिवार संग। यदि आप ला जीवन साथी नहीं चाही, फेर दूसर कोनो है ओला ले जाए बर, क्योंकि वो अकेला है, ओला चाही। दूसर के खामी खोजे बंद करव भई, अउ सोचो, हमन कतेक आशीषित हवन। आनंद करव उही में जे आप करा है। यीशु ह कहिस, ई बात मैं आप ला कहे हंव, अऊ जे बात आप ला कहे गे हे, ओमे बने रहो, मोर में बने रहो। आप अपन बर पढ़ सकथव, यूहन्ना 15 के शुरू के 11 आयत। मगर बने रहो शब्द के मतलब का है? एकर मतलब हे रहव, जीवव। तो यदि हमन सीखथन जिए बर, रहिना अऊ टिके बर, मसीह म रहे के मतलब है, उ कहिथे, आपके आनंद भरपूर होही। एकर मतलब पहिली क्रमांक के होए के जरूरत है। यीशु दुल्हन ला देयत हे शादी करे के, ओकर तमन्ना है। हर रविवार 45 मिनट के साथ ओला नहीं चाही, मैं चर्च जात हूँ, चर्च जात हूँ, चर्च जात हूँ। सुनो भी, चर्च जात हूँ, चर्च जात हूँ, चर्च जात हूँ, चर्च जात हूँ, चर्च जात हूँ। चर्च, चर्च जात हूँ, चर्च जात हूँ। बस अगर परमेश्वर के रिश्ता में बस अतका, तो आप एक दुखी इंसान हो भाई, दुखी, बहुत दुखी। आमीन। आप चर्च हवव, वो आप में रहिथे। हव, चर्च जावव, दूसर विश्वासी मन संग, मितान संग बंधव, स्थानीय कार्यकारिणी के सदस्य बनव, मगर आपके पूरे ईसाई अनुभव ला उहींचे खत्म झन करो। आप ला आपके मसीहियत के शुरुआत अउ समाप्ति चर्च के इमारत म घलोक रविवार ला नइ करेल चाही। जे आप जाथव, ओला बाहिर दुनिया में ऐसे जगह ऊपर ले जायल चाही अउ ऐसे बर्ताव होय चाही, जो तुम्हर म ओला लोग मन चाही। परमेश्वर के राज्य पवित्र आत्मा म धार्मिकता, शांति अउ आनंद है। यीशु ह कहिस, आनंद करो, जब दुनिया म आप ला सताए जाही, मैं ह दुनिया ऊपर विजय पाए हंव। संपूर्ण बाइबल, सबो लिखे होए पत्र, उ सबो झन जेमन ई बाइबल लिखिस, पवित्र आत्मा के मार्गदर्शन से घांव-घांव इही कहत रहिस कि आपके आनंद सुरक्षित रहय। कोनो भी परिस्थिति से आप जात हो, आप ला आनंद रखना है, काबर कि ओकर से सुधरे बर उही आपके ताकत है। हंसे के कारण ढूंढत रहो, जे चुटकुला के किताब ला के ओला पढ़ो, आपके हंसी मजाक करे वाले मितान मन संग रहो, कुछ तो करो, जेकर से आप ला यकीन हो जाए कि आप हताश, निराश, उदास, लटके हुए, खट्टा नहीं हो जाओ, काबर कि ओकर से आप दुखी बन जात हो, अउ एकर से आपके एती कोती के लोग मन घलोक दुखी हो जाथे, मगर अउ कोनो के अलावा आप ज्यादा दुखी होत हो। यूहन्ना 16:24, मोर बड़ मया, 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 मयारू वचन हे। मांगव त पाहू, ताकि तुहर आनंद पूरे हो जाही। ई वचन कोनो व्यस्त इंसान बर घलोक हो सकथे भाई, जे हमेशा ये कोशिश म रहिथे कि वो खुद करत रहय, साथ ही दुनिया ला काबू में रखे वाले सबो। अब मांगो त पाहू, ताकि तुहर आनंद पूरे हो जाही। मैं आप ला एक उदाहरण देल चाहत हूँ, योग्य अउ अयोग्य प्रकार के जीवन जीने के। मैं एक विशिष्ट प्रकार के इंसान हूँ। यदि मैं सोचत हूँ आप ला कोनो काम करना है अउ आप नहीं करत हो, तो ओकर से करे बर मैं आप ला कहूँ, अउ यदि ओकर करे के बारे में आप नहीं कहू, तो मैं पूरा गुस्सा हो जाहूँ। एला कहिथे भावनात्मक चालाकी। यदि मैं चाहत हूँ डेव कुछ करे, अउ नहीं करथे, ओह काम ला ना करत होए सही नहीं लगिस या अइसने सोचत हो, तो मैं ओला समझाए के कोशिश करहूँ, समझाए के, समझाए के, मगर सच आप ला पता है, ज्यादातर लोग मन संग जतेक ज्यादा आप ओला समझाए के कोशिश करो, ओतेक ज्यादा ओमन दृढ़ता दिखाही काम ना करे बर। ज्यादातर लोग मन ला कोनो के बस में रहिना बने नहीं लगथे, अउ मोला ओला समझाए के समय उ महसूस नहीं होइस कि ओला लगत होही कि मैं ओला बस में करेल चाहत हूँ, तेकर सेती उ काम नहीं करत रहिस। ठीक है, परमेश्वर उ सब के उत्तर दे है, मांगव त पाहू, ताकि तुहर आनंद पूरे हो जाही। अब एकर दूसर पहलू है, मैं घलोक गलत हो सकथौं, ऐसे आप नम्रतापूर्वक सोच सकथो भाई, अउ परमेश्वर मैं सही हूँ त ते ओकर मन बदल देव, अउ यदि ओमन सही नहीं है, जे सही नहीं है, ओला ओमन नहीं करही, तो मोर समस्या नहीं है, ओकर और आपके बीच में है। अब चलो, मैं आप ला नई योजना देवत हूँ। परमेश्वर चाहथे कि आप अपन जीवन के हर एक खुशी से बिताओ, अउ कबो-कबो आप ला जरूरत होथे कि सीखे के कि ओला कैसे करना है। आप शायद कभू नहीं जान पाहू कि आप जॉयस मायर मिनिस्ट्री बर कतेक महत्वपूर्ण हवा। हमन आपके कदर करथन अउ अपन मितान अउ साथीदार मन के शुक्रगुजार हवन, जिकर वजह से सारा दुनिया म सेवा करना मुमकिन होइस। हमन मिल के भूखा मन ला खवाथन, गरीब मन ला कपड़ा अउ देश ला सुख समाचार पहुंचाथन। कृपया हमर मन से संपर्क करव या आज ही jmmindia.org म आवव अउ हमर साथीदार बन के, जइसे हमन सारा दुनिया में मसीह के प्रचार करत हन, आप मन भी ये सेवा कार्य करव।